मुख्यमंत्री भूपेश बघेल आज अपन एक दिवसीय दौरा म अंबिकापुर पहुंचिन। अंबिकापुर जाय ले पहिली पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह किहीन कि भाजपा ह झूठ बोल के जनता ल गुमराह करे के कोशिश करत हे। उनकर कहना रहिसे कि केंद्र सरकार ह फूड कॉरपोरेशन ऑफ इंडिया, भारतीय खाद्य निगम के जरिए पंजाब अउ हरियाणा में धान खरीदी करत हे, तो छत्तीसगढ़ में काबर धान खरीदी नहीं होवत हे? उनका तो वो झूठ बोलने की फैक्ट्री से सीख के आए हैं, तो झूठ ही बोलेंगे, अफवाह फैलाएंगे। एक झूठ को 100 बार बोलो तो सच महसूस होता है, लेकिन छत्तीसगढ़ की जनता जानती है, यदि केंद्र सरकार देती तो रमन सिंह जी फिर 10 क्विंटल क्यों धान का किए थे? दूसरी बात यह है कि सेंट्रल गवर्नमेंट खरीदती है कहाँ? हरियाणा और पंजाब में, जो एफसीआई खरीदती है। एफसीआई खरीदे ना यहाँ। विधानसभा चुनाव के तैयारी ऊपर उनकर कहना रहिसे कि पिछला 4 साल में वो खुद लगभग 90 विधानसभा क्षेत्र के दौरा कर चुके हैं और संभाग स्तर में कांग्रेस के सम्मेलन घलो होवत हे। ये तैयारी के जरिए अगला विधानसभा चुनाव जीते के कांग्रेस के पूरा इंतजाम हो चुके हे। अब सरगुजा संभाग का सम्मेलन और ये पांचों संभाग में आज सभी कंप्लीट हो जाएगा और इसमें शैलजा जी की उपस्थिति और सभी आदरणीय चरणदास महंत जी सभी जगह उपस्थित रहे, हमारे विधानसभा के अध्यक्ष और सभी मंत्रीगण अलग-अलग स्थानों में सम्मिलित होते रहे और इससे निश्चित रूप से कार्यकर्ताओं में जोश और उत्साह का संचार हुआ है। और आने वाले समय में अब सेक्टर, जोन और उसके बाद फिर बूथ लेवल के जो प्रशिक्षण है, उसका कार्यक्रम होगा पूरा सभी 90 विधानसभा में। उनकर कहना रहिस हे कि अवइया विधानसभा चुनाव में जनता ह कांग्रेस के 4, 4.5 साल के कामकाज ला देखत कुछ न कुछ इंतजाम जरूर करही अउ कांग्रेस ला समर्थन भी जरूर दिही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।